एक दिन गोलोक धाम में ना सब देवी मन, हाँ, रास रसाय बर जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया घलोक जाए गा। त एक दिन शिव जी पूछे लग गे, हाँ देवी, कहाँ जात हो, आधा रात के आत हो? वाह, हमन तो वहाँ रास रचाय ल जाथन। कहाँ? गोलोक धाम। अई त महूं जातेंव रास देखे बर, कथे वहाँ छोकरा मन एलाउ नहीं, छोकरी छोकरी जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोकरी छोकरी जाथे किहिस ना, हाँ, त तो कहे लग गे, अब कइसे कर, मैं दर्शन करे का बड़ा आस हे मोला। लेग जते, कथे त छोकरा मन तो नहीं जाए, एक काम कर, महूं ल मईलोगन बना दे किहिस। अई त तोर सांप डेड़ू ही दई, कइसे करबे? कथे सांप मन ल हेरिस अउ भिंभोरा म डार दिस। कइसे? बिछिल डारा पाना म फेंक दिस। बागंबर पहिरे हे, तेमे साड़ी ल पहिरा दिस पार्वती मैया। अउ साड़ी पहिरिस हे, त ब्लाउज पहिरहूं किहिस, अतकी धुले होइस गा ओकर ब्लाउज। अब एती ल देखना हो, जात हे तेमा नहीं, त ओला देखत हे। अई एकर भाग लहरात हे दई कही। कहाँ जात हो सब्बो के सब्बो एके कलर के मन? नी भोजन नी पाए का? बनाए बर? हाँ, भात बनाए बर जात हे वो भंडारा दा। ले, ले जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया। ले इधर खसक। चप्पल उधर राखते हो नहीं। उसने चप्पल देखथो त मोला डर लागथे, मैं चप्पल बेचे ला आए हूँ का कहे से। त कथा भागवत में आथो त दाई हो उधर राख दे करो ना। हाँ, भले लेग जही त लेग जही, लेग जही तोर पाप के हरण हो जही। त मैं तो जेकर पाथो तेकर छोड़ देथो, जा। लेग जती ने को झन कही कि नहीं लेगे, लकड़ी के कोन लेगी? ओला पहिरबे त अलवा जलवा तो गिरी जही। नहीं, नहीं, खड़ाऊ ला जे पहिरे ते पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, ताली बजा। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। हाँ, बोले लागी, काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कान नी भजे दाई हो, भगवान के नाम हे। अभी काकरो घर वाला ल भजे ल नी आए हन हमन। ये परमात्मा के नाम हे। त गा, राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो भगवान विष्णु हे नी जी बइठे हे अउ रास चलत हे, सब देवी मन प्रवेश करिस ना, त शंकर जी घलोक नारी बना के वहू ल प्रवेश करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गप गप ले मुंह ल ढांके हे गा भोलेनाथ, काबर? वो तो सांप डेढ़ वाला हे, अइसे गप गप ले मुंह ल ढांक दे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, हे दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवनिन आथे ते ढांके रहिथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाए कहे। नावा नेवनिन, आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, ककनी टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मूड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहां दाई हो, नी आहे तेला कहत हों। अतकीच आदमी थोरे हे गा, धनिया मऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया कथा शुरू होगे, हमर मन तोरे कहे ल चल देबो दुख हे। हे नी, काली आऊ हे, काली चल देबो न या। तब मने नहीं हे ते कहाँ कथा ल पाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, तब मन ल मनाओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी, हाँ, बइठे सब रास चलत रहय, तो शिव जी ल पहिरा दिस गप गप ले लुगरा, अउ लानिस गा देवी मन, द्वारपाल मन कटमट खड़े, भाला ल धर के। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ, बिना ऑर्डर के। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोथ दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुंहर घर। अब देवी माँ ला देखिस त भाला ल टार दिस, प्रणाम माँ, कथे आव। आखिरी में पार्वती आइस गा। हाँ, प्रणाम माता जी, कथे खुशी रह। हाँ, अब वो प्रवेश करिस त वो मोट डांटा हाथ तो गप गप ले तोपे। हाँ, प्रणाम किहिस त कहींच नी किहिस। त खुश रहो कही त छोकरा असन हो जाही, गड़बड़ होही। कहींच नी किहिस, ए कहाँ के देवी? कथे मोर सखी ए किहिस, तो देखबे सखा ए वो। शंकर जी नहीं गा, अब प्रवेश करे बर तो कर डारिस। ओ, नाच शुरू होइस दादा, वो तो है नी रास हे, त सब देवी मन धरे डंडा अउ रास नाचे लग गे उहाँ भगवान के दरबार में। त पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। ताली बजाए लागही का? अइसे करनी। एको कनी भगवान बर हाथ ला टांगो, वो चुपे रथे नहीं, मोला देखे ल नहीं भाई, मैं बता दे। आय ह त भजन कर, ओकरे बर तो कथा होथे रे दादा। तहूँ मन बल करो, मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, ओमन चुपे रही का कही। तहूँ मन ल भजना हे दादा, तुमन ल देखी सियान मन ल त ये मन भजही गा। हाँ, जइसे सियान करम करथे तइसे लइका मन करथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। पंखीड़ा तू उड़ के जाना बाबा गढ़ रे, पंखीड़ा तू उड़ के जाना बाबा गढ़ रे, माँ काली से कह के आना गरबा खेलेंगे। माँ काली से कह के आना गरबा खेलेंगे। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। ते डंडा मारत हे, शंकर जी घलोक डंडा धर डारिस त सब नाचही त। हाँ, ये तो मेन डांस हरे। त गा, धरिस, हाँ, डंडा यहू शुरू करिस। त माता मन के ल कबे, छोकरा के ल कबे गा, पंखीड़ा का, हाँ, ले दे दे। अउ जेकर डंडा परे ते वो हाथ ले छूट जाय, आई, आई कथे, अउ का आई, आई। वो तो उहाँ चलत हे डंडा, पंखीड़ा, जेला, जेकर सन डंडा ठेसे, ओकर हाथ के डंडा छूट जाय, आई, आई। ये कोन हे, अलकरहा मारथे ते ह। त गा, वो तो महाकाल हे दादा, ओ बाजा बढ़िस, पंखीड़ा, ठांय, ठांय दिस, कोनो देवी के हाथ में डंडा रतिस गा, सबके डंडा फेंका गे, अउ नाचत भले पार्वती कथे, आई, आई, एकर मुंह कान मत दिखे दई, कहाँ के नी दिखही, वो तो बाजा में बिधुन हो गे, अउ जब नाचे के शुरू करिस नी, कहाँ के लुगरा उगरा दादा, सब भसक गे, अउ धूम तना ना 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 कहिके नाचिस, आई, आई, आई कथे, अउ का आई? वो तो तांडव नृत्य वाला ए। अब जब नाचे के शुरू करिस, सब देवी मन एक तीर में हो गे। विष्णु जी के आंख से आंसू आ गे। प्रभु, देख तो ते मोर भक्ति में वह नारी के रूप बना डारे। अब आंसू टपकत रहिस ना, तेला ब्रह्मा अपन कमंडल में झोंक लिस। हाँ, भगवान के आंसू। ता, अब कमंडल में झोंके। है नी? अब उही कमंडल के आंसू हावे तेला वशिष्ठ ल कथे, ते जा ब्रह्मा जी कर। अब ओला उंडाय ल कबे, तहन अयोध्यापुरी में गंगा के व्यवस्था हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके ब्रह्मा जी ल कहे लग गे, महाराज, ये कमंडल में अश्रु हे नी, तेला गिरा देते, बैकुंठ के आधा टुकड़ा ला तो अयोध्या बना दिस भगवान, अउ उहाँ अवतार ली, तब ये कम से कम ये गंगा के व्यवस्था कर दे। कथे, ले ठीक हे रे भाई। तो कमंडल के जल अउ आंसू रहिस तेला उलदिस ना, उही मानसरोवर से होते हुए अइस, हाँ, मानसरोवर, अइ त रोक दिस मानसरोवर, काबर भगवान के आंसू हे। अउ ये मोर कर रही तो मोरो मान सम्मान बढ़ जाही, तब कइसे आगे बढ़ने नहीं दे, कइसे करंव, अयोध्या जानेच नहीं देथे मानसरोवर। तब जाके ब्रह्मा ल कथे, प्रभु, वो तो बढ़न नहीं देथे मानसरोवर, कइसे करंव? त एक काम कर, कइसे? चंदन लगाए हस ना? हव। त जा चंदन ल धो देबे मानसरोवर में किहिस। तब वशिष्ठ महाराज आइस अउ चंदन ल धो दिस गइसे। अउ माथा ल टेका के धो दिस। अउ जइसे धोइस नी समझ गे रे भगवान के आज्ञा हे। चले लग गे, मानसरोवर छोड़ दिस जगह। अउ उही आइस ना, हव, अयोध्यापुरी में बहत आइस, तेकर नाम का नाव रही महाराज? है नी? सुरसरी आइस तेकर नाम तो भागीरथी गंगा होगे, भगवान के पटरानी यमुना जी होगे। अब ये आंसू हे, अब ये बहे हे तेकर नाम का नाव रही? ब्रह्मा जी कथे, त मानसरोवर रोके रहिस ओला, त कइसे करे? कथे, "सर ल you करेंव," कथे, "बस, ओकर नाम सरजूच रही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सर में चंदन लगे रहिस माता, ते मैं सर ल you करेंव महाराज, धो देंव तब तो जगह मिलिस हे। कथे, "बस, एकर नाम सरजूच रही।" कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर तुलना नइ कर सकस, एक कनी खड़े होबे तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, ले आगू डहर नइ आ जाव, इधर बइठ जा। ता, तुम्हर भाग सहराए के लइक हे नी, पाछू आके आगू में जगह मिल गे तुमन ला, अउ कूलर करा, वो अउ सौभाग्य के बात। ता, पाछू डहर जाते त कहाँ कूलर नइ गा? अउ गिन हे कत, फेर कोनो नइ रोकिन, तुही मन ला रोकिस हे। हाँ, भगवान भेज दिस, वो आत हे गा, लफ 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 घाम में करत कही। ता, मालिक के दया हे भई, ये जगह में बइठबे ते पुण्य हे। हव, नइ खोजे जगह नइ मिले त कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन अभी आहे ते मान कहा था। ओकर ते तो कूलर कर बइठारे हन ते। सब ला ताली बजा के भजन करना हे, झूम जा। तागा। श्याम सुखदाई, हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार। तोला कहत हंव वो। ता भजना बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजना बिना बेड़ा पार नइ होवय ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नइ होय। ये बजरंग दल किहिस का एमन ला? वो पाछू में से थेबे ते का दल के वो हे? अब भजन लागही ददा, जहाँ भजन होथे त हनुमान जी त अग्रसर हो जाथे गा। कइसे? अउ बजरंग दल के तब भजबे तब बनही, वो पाछू वाला ल बता दे। कते डहर ल थेबे रही तेवा। तागा, भजना बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजना बिना बेड़ा पार नइ होवय ना। भजना बिना बेड़ा पार नइ होय। ये खड़े होही, बइठेच रही, खड़े रही, बइठे बे। बइठबे, अउ पाछू वाली टेंशन हो जात हे। अई, मैं कथा वाला ल देखथंव, ते कैमरा वाला के पाछू चला देखथंव दई कही। ते घुस जाते का वो? अब इधर घुस जा दई, ये खड़ेच रही। अब इधर आ जा, बगल में। अब्बड़ जुवार के देखत हंव, घुस्सा घुस्सा लागत होही। फेर बोले नइ सकत हे, कइसे करबे? अब समिति वाला मन बलाए हे बिचारा मन। इधर खसक, बोला बता दे, इधर खसक, ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजना बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजना बिना बेड़ा पार नइ होवय ना। भजना बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजना बिना बेड़ा पार नइ होय ना। भजना बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजना बिना बेड़ा पार नइ होवय ना। भजना बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजना बिना बेड़ा पार नइ होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त उही सरजू जी में देखिस न तो विश्वामित्र के मन आनंद होगे, हे भगवान। आज सरजू जी के दर्शन होगे, अउ उही में स्नान ध्यान करिस, अउ पूजा पाठ करिस हे, तब पहुंचे लगे अयोध्यापुरी। अब विश्वामित्र जी का आगमन होथे कहिके सुनिस ना, तब तो दशरथ, कौशल्या, सुमित्रा, केकई, मंत्री सुमंत, इमन सब स्वागत करे बर गुरु जी के अग्रसर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, अइनी, संत दरस जिमि पाता कटाराई। संत दरस जिमि पाता कटाराई। सरदास बनिसी ससिया बहाराई। सरदास बनिसी ससिया बहाराई। संत दरस जिमि पाता कटाराई। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु संत के दर्शन करबे तो पाप के नाश हो जाथे कहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरदा तप निसि ससि अपहरहीं। अच्छा, जेठ बैसाख के दिन में मंझनिया भर घूमे हस घाम, अउ गर्मी बढ़ गे हे शरीर में, त रात के चंदा उही ना, त भांठा म जाके बइठ जा। हाँ, तोर शरीर के सब्बो ताप के हरण कर लेथे कोन? वो चंद्रमा। तइसने, अइनी पाप के हरण कर लेथे कोन मन? संत महात्मा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखबे तोर पाप के नाश हो जाही, अतक पावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गुरु जी चरण अमृत लीन अउ आसन में, अपन आसन में बइठार दिस। हाँ। गुरु जी, तोरे कृपा हे जे हमर राजकाज करत हन। तिही पुरखा अस हमर, ते साधु नी बनते, ते राजकाज हमला काला मिलतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाँ, हमन तोर दास हन, तोर सेवक हन कहिके दशरथ हाथ जोर के खड़े हे अउ रानी मन खड़े होगे। अब विश्वामित्र ल गद्दी में बइठार दे। ये नानमुन साधु नी होय ददा, हरिचंद ला हक खवा दे रहिते। हरिचंद ओ दान करे, जगह जगह हरिचंद दानी के नाम से प्रख्यात होए लगे। विश्वामित्र कथे, "अरे मोर कुल के लइका, अब अइसने दान करही, कहाँ एकर नाम अमर होही? कम से कम धर्म में ल रहना पड़ही, है नी? रहा तो परीक्षा लेथंव," कहिके विश्वामित्र पहुंच गे। अउ जइसे पहुंचिस तब कहे लगे, "रे, ते अब्बड़ दान करथस बेटा, है नी? हाँ, अउ दान करथस तब तोरे कृपा हे गुरुजी, है नी? त ये राज ह काकर ए रे?" कथे, "तोरेच ए।" हाँ, त दई ददा के चीज ल कोनो दान कर दी, है नी? ददा बनाए हे, तेल कोनो बेचत देरी हे का? वो उधार खेत ट्रैक्टर ह नी जाए, वो चिपा खेत ल बेच देव कहे। हाँ, तोर ददा कतका मेहनत से चुंदी झरत ले हे, तेल वो जानही बिचारा। बिगड़इया का देरी हे का? बनाना कतका मुश्किल हे अउ बिगाड़ना। दई ददा के चीज ल कोनो भी दान कर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन मेहनत से करे हस का? कइसे? हरिचंद ल कहे लग गे, "ए राजपाट ल मोला दे।" अब तोरे धन, हाँ, पिताश्री, तातश्री किहिस अउ चाबी ल दे दिस गा। अउ चाबी ल जइसे ओकर दिस हे, राजकोष के चाबी ल दिस, राजपाट के, है नी, गद्दी में बइठार दिस, तब विश्वामित्र कहे लगे, "अब मोला दान कर।" कथे, "का चाहिए? का दान करंव तेला बता," किहिस नी। हाँ, त कहे लगे, "मोला 60 भार सोना दे।" मंत्री जी कथे, "काय?" "जा राजकास ले सोना लान।" विश्वामित्र कथे, "त अभी तारा कुची ल त मोला दे हस का जी? अउ राजपाट ल त मोला दान कर डारे हस, अउ राजकोष त मोर हो गे, अउ कहाँ के तोर? कइसे? तोर मेहनत से कमा के दान करबे, तब तोला मैं दानी मानहूँ।" त मोर मेहनत के तेमे एको ठन चीज नइ हे महाराज, सब टैक्स पटात हे, तेकर धन भारे हे, है नी? मैं राजकाज करत हंव, हाँ, ये तोरे धन हे, अब मैं कहाँ के? हाँ, त तोला दान करबे तब बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते अपन मेहनत से कमा के दान कर, तब दानी बनबे बेटा। ये का करे हरिचंद राजा? हाँ, आव, आव, हमर वहाँ दे पुलिस डिपार्ट के मन आत हे, सब स्वागत करव ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मालिक के दया, वहू मन आहे अपन सेवा दे बर भगवान के दरबार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इधर आसन वासन लगाव बजरंग दल के मन, अउ साहब मन आहे। हाँ, धर्म काम में त आना च पड़ही। ओ समय बजरंग बली रहय रक्षा करे बर, अब ये बजरंग बली मन हरे धर्म काम करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो सुंदर विश्वामित्र दान में ले लिस अउ हरिचंद राजा ला निकलना पड़ गे, अपन बीबी, अपन बच्चा, अपन आप ला बेचना पड़ गे। त गा, माधो गति तुम्हरो नहीं जानी, माधो गति तुम्हरो नहीं जानी। जी माधव गति तुम्हरो नहीं जानी, जी माधव गति तुम्हरो नहीं जानी। माधो गति तुम्हरो नहीं जानी, जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। माधव गति तुम्हरो नहीं जानी, जी माधव गति तुम्हरो नहीं जानी। सतयुग में हरिचंद भयो राजा, सत्य सत्य बखानी। 60 भार सोना के कारण, भरे तुम घर पानी, जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। माधव गति तुम्हरो नहीं जानी, जी माधव गति तुम्हरो नहीं जानी। माधो गति तुम्हरो नहीं जानी, जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। माधव गति तुम्हरो नहीं जानी, जी माधव गति तुम्हरो नहीं जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन बीबी ला, बच्चा ला, अपन आप ला बेच के वो 60 भार सोना अदा करिस ना, तब हरिश्चंद्र बने हे ददा, दानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये विश्वामित्र हे, ते दशरथ घर आ हे आज। अउ दशरथ ला जइसे देखिस तब हाथ जोड़ लिस, दशरथ आव महाराज, ये तोरे धन हे, हे नी? हाँ, त मैं अकारन नइ आए हंव राजन, काबर आए हंव? हे नी? तब कहे लगे, तोर बेटा ल दे दे मोला, राम अउ लक्ष्मण ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम अउ लक्ष्मण ला मोला दे दे। यज्ञ हवन में अब्बड़ बाधा पड़त हे राक्षस मन। अब ओकरे यज्ञ के रक्षा करे बर तोर पुत्र ल मोला दे दे किहिस ना, त राम अउ लक्ष्मण ल किहिस नी, त दशरथ के हृदय पसीज गे हे भगवान। कहे डहर जाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ के हृदय पसीज गे, दशरथ के आंख से आंसू आए लगे, प्रभु, मोर लइका मन नान नान हे, अउ राक्षस मन बड़ा कठोर होथे, अउ जंगल में ओमन यज्ञ के रक्षा, कथे आपके आज्ञा होती ते मैं चल देतेंव। कहे लगे दशरथ, तोर वीरता मोला शंका नहीं हे, लेकिन मैं मांगत हों तेला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं राम अउ लक्ष्मण ला मांगे ला आए, तोला मांगे ला नहीं आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ के आंख में आंसू आ गे, कहे लगे गुरुजी, मैं ना दूंगा रघुवर को, मैं ना दूंगा रघुवर को, मुनिनाथ मरते मरते हो। मैं ना दूंगा रघुवर को, मैं ना दूंगा रघुवर को, मुनिनाथ मरते मरते हो। मैं ना दूंगा रघुवर को, मैं ना दूंगा रघुवर को, मुनिनाथ मरते मरते हो। मैं ना कहे लगे महाराज, राम ला अगर दे दूं त मैं बांचव नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र मोह म फंस गे दशरथ महाराज, हे नी? हाँ, तब वशिष्ठ महाराज कहे लगे, हाँ, दशरथ, ते पुत्र मोह म फंसत हस। अरे, आ हे तोर घर पुत्र बन के, ते साधारण नहीं होय। काबर आ हे? हे नी? विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। अरे, संत के हित करे बर तो आय, अब आज संत मांगे ला आय, अब आय ते अलवा जलवा संत नहीं होय। तोरे पुरखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पितृ देवता, इष्ट देवता, कुल देवता, माता पिता, कइसे? एकर आशीर्वाद होय बिना कोनो आगे बढ़ ही नहीं सकय। ये राजपाट हे, यश के पताका तो लहरात हे, ते काकर आशीर्वाद? इही विश्वामित्र महाराज के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुरखा तोला मांगे ला हे, तेला नहीं देंव कहत हस। पितृ कृपा से ही तो तोला बाल बच्चा मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पितृ देव, इष्ट देव, कुल देव, हे नी? हाँ, माता पिता, गुरु, ये पांचों का आशीर्वाद होय बिना कोई जीव विकास हो ही नहीं सकय। ये बात। अब आज पितृ देवता ल नाराज करबे ते, पुरखा हे तोर, एकरे कृपा से ते राजगद्दी ल पाए हे ते। हाँ, विश्वामित्र राजा रतिस तब कर ले तो, ते कहाँ का राजा बन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज पुत्र मोह म फंस गे। अउ राम जी के जनम काबर हो हे? राम जनम के हेतु अनेका। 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 परम विचित्र एक तेका। परम विचित्र एक तेका। परम विचित्र एक तेका। राम जनम के हेतु अनेका। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी जनम अनेक कारण हे, कई जीव के उद्धार करे बर राम जनम के हेतु अनेका, परम विचित्र एक तो एका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल साधु संत के रक्षा करे बर, विप्र ब्राह्मण के अइसन बात नहीं हे। सबरी ला तारे बर, केवट के उद्धार करे बर, ओकरेच बर जनम नहीं होय दादा, कई कारण हे ओकर जनम लेके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तोर पुत्र ल दे, वो मांगत हे तेला दान कर दे। हव, गुरुजी किहिस त पुत्र मोह कटिस गा। हे नी, राम अउ लक्ष्मण ल तैयार करो, गुरुजी सन में भेजना हे। ये त कमर में तलवार, तरकस, बाण, धनुष धरिन, अउ राम लक्ष्मण आके गुरु प्रणाम करत हे। हव, अउ प्रणाम करिन हे, तो तीनों रानी मन रोए लग गे, "बेटा, आज तोला वन में भेजत हन हमन गुरुजी के साथ।" वशिष्ठ महाराज कथे, "रानी हो, तुमन ला फिकर करे के जरूरत नहीं। अरे जेकर साथ में गुरु हे ना, त काल ह छुए नइ सकय ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब भागवत कथा सुने हो, परीक्षित ला श्राप मिल गे कि आज से सातवां दिन में तोला तक्षक नांग डस दिही। अउ कथा कोन सुनात रहय ओला? सुखदेव महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 7 दिन पूरा होइस ना, त सुखदेव कथे, ले तोला कथा 7 दिन ले सुना डारे हंव भाई, सही नहीं? अब मोर बिदागरी कर, मैं जहूं, काबर मैं रहूं ना, ततका जुवार ले सांप नइ आय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं रहूं त वो सांप नइ आय। अउ वहू साधु हे जोला सराप दे हे ते, सिंगी ऋषि हे, ओकरो बानी मोला सफल करे बर हे। मैं कथा सुना देंव, मरना सब ला जरूरी हे। ये लोक के नाम मृत्यु लोक हे। अब मृत्यु आथे ते बहाना लेके आथे। परीक्षित, अतका दिन ले तोला कथा सुनाएंव त समझे नहीं? हव महाराज, समझ गे। अब मृत्यु के मैं स्वागत करहूं। तब तो सुखदेव महाराज ला प्रणाम करिस, अब बिदा दिस, तब तो सुखदेव जइसे गिस हे, गुरु निकलिस हे, ओकरे बाद तक्षक नांग आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु में पावर हे, गुरु जब तक बइठे नहीं, त काल ह नइ आय कहे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर बने गुरु भाई, मंदहा दरुहा गुरु नहीं। आजकल तो चेला बना डारही तो जंजाल हो जाथे। हे नहीं, वो कहीं बूता होय, वो चेला के प्राण खा दिही, दिल दान कर बेटा। हव, मोर अइसे अइसे काम या, ओकरे बर ते चेला बनाए हे। अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भाई, ओकर श्रद्धा जाग गे, दे दिस, दे दिस। हव, पहिली साधु मन उसने, रमता जोगी बहता पानी, वो तोर घर बरा खाय बर नइ रहय। काम होगे तो चलते चलिस। तब तो मन साधु के महत्व रही भाई। अउ उही त्याग करके, उही माया ल छोड़ के ते आय हस, अउ उही माया में फंस गे त का मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र ला राम अउ लक्ष्मण ला दे लग गे, निकले लग गे राम अउ लक्ष्मण विश्वामित्र के साथ। आघू आघू गुरुजी अउ पाछू पाछू राम अउ लक्ष्मण बन के रास्ता पकड़े लग गे, चलत हे यज्ञ के रक्षा करे बर। त गा जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। ओ बोरिंग डहर बइठे ते मन ल बता दे, तुंहर छुट्टी हे का हो? अई हमला का करना हे दई, हमन तो अलग में हमन कही। हव कन्हो कर बइठो, भजन ल त करो। करे? ता, ए कहाँ ला हे रे, बाबा ह के हे सही। ताली ल बजाव, जहाँ भी बइठो, भजन ल करव। ता, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। बोले लागी का? हाँ, कई झन के चलथे ते नहीं चले। तब सन नहीं बने भाई। बोले लागी दाई हो, ओकरे बर तो कथा होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये तो कोन जनी अउ कूलर के ओधा म अउ जाते जाही तइसे लागथे। इती नहीं बइठा सो। ता, अई ये मोरे पीछे पर गे दई कहात होही। मैं कहाँ कहाँ घूम बइठ पारे हूँ, कहीं जंजाल में फंस गे हो। ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, तेकर ले हम पाछू डहर जाय रहितेन, तिही बने कहात होही हो। ता, अई नहीं, भजन ल करे लागही बेटी, ता तो ओकरे बर तो कथा होत। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर विश्वामित्र के साथ में चले लगे आगू आगू विश्वामित्र जी, राम अउ लक्ष्मण दोनों झन पहुंचिन ना, त दू ठन रद्दा फूटे रहा, दू ठन। अब सिकोसा ल आबे दनिया बर कई ठन रद्दा हे, वहाँ हाथ डहर ले झलो काथे पिनका पार डहर ले, हमन तो उही बांधा डहर झपा गे रहे, उही डहर ले आए। ये मन एती देखत हे कि इधर से आएगा, कथे इधर से आएगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एती ज्यादा लंबा पड़ही, अब ये कम पड़ही। सिकोसा ल आबे त, त इसने जंगल के रद्दा रहय आश्रम जाय बर, त एक ठन कम रद्दा रहय ते ताड़का बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ ताड़का नाम के राक्षसीन रहिस। कइसे? अउ लंबा रद्दा म आबे ते में नइ हे, कोई संकट नइ हे। त कते म जाबो राम? राम जी कथे, गुरुजी, ये दो रद्दा हे। कथे, हव, ये में जाबो 6 महीना लागही जात में, काबर लंबा रद्दा हे। अब एमे ताड़का वन में जाबो ना, त हमर आश्रम जल्दी पहुंच जाबो, लेकिन एमे प्राण के संकट हे राम। काबर? इही ताड़का बन हे, अउ ताड़का नाम के राक्षसी रथे, कोई जीव जाथे तेला वो बचाय नहीं। अइसे किहिस नी, तब कथे, "ले न गुरुजी, अब दे हवा त हमला का फिकर हे, इही रद्दा म जाबो, अउ हमला जल्दी यज्ञ शुरू करना हे।" ये ओतकीच में समझ गे बस, ये उद्धारित करे बर जनम ले हे दादा। अब फेर संभल के जाना। कथे, "गुरुजी, आप हमर साथ में हो त हमला का डर हे?" तो बीच में विश्वामित्र हो गे, आघू में राम जी रचरचात ले कनपट के जात ले बान खींचिस, धनुष बान तान लिस, अउ पाछू में लखन लाल, अउ बीच में गुरुजी, अउ चले लग गे। हाँ, जेकर आघू अउ पीछू भगवान ह रक्षा करत हे, त वो साधु ल कोई चीज के फिकर हे? हाँ, वहो भाग्य महाराज, मैं अतका दिन ले भजन कीर्तन करें, तोर तपस्या करें, ते आज मोर रक्षक बन के आघू पीछू खड़े हो गे। ते ओकर नाम ल त लेके देख, वो तोर आघू पीछू खड़े हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष बाण धर के चले जात हे। हाँ, जइसे प्रवेश करिस हे ताड़का वन में, त वो तो राक्षसीन हे दादा, सुगंध पर गे ओकर नाक में। कइसे मनखइन मनखइन लागथे रे कहा। ता, अउ जइसे प्रकट होइस हे वो ताड़का, तो देखे लग गे राम, लक्ष्मण, विश्वामित्र ला। ता, दहाड़े लग गे। हे नी? आज मोला भरपूर भोजन मिलही तइसे लागत। तीन तीन झन आथे, अउ जब मुंह फाड़ के दौड़िस नी, तब तो विश्वामित्र कथे, "बस, बस, इहिच हरे राम, जे दुनिया लीलथे, मार मार दुखही लगिस, इही तो दरिद्री।" तो भगवान उठाइस बान अउ मार दिस गा, हे नी? अउ दू दी ठन बान घेंघा म लगही त ओकर बबल बांचही। ता पट ले गिर गे, आप पिरात हे कहिके मर गे बिचारी। भगवान के हाथ में उद्धार हे ना। अउ जइसे गिरिस हे तो दिव्य आत्मा निकल गे, अप्सरा हे वो, देवलोक के। श्रापित रहिस ते राक्षसीन बने रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अब दिव्य आत्मा निकल के भगवान के चरण कमल में विलीन हो गे। एला विश्वामित्र देख के कहे लग गे, "हाँ, हाँ, ये साधारण नहीं हो, हे नी?" समझ गे विश्वामित्र, इही तो, हे नी, विश्व रूप रघुवंश मनि। भगवान, हाँ, ओकरे बर उद्धारित करे बर जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका जुवार ले विश्वामित्र ओला देखत देखत निहारत जात हे, राम अउ लक्ष्मण आघू आघू, हे नी? अब विश्वामित्र पाछू ओकर दर्शन करत जात रहा। अउ जइसे आश्रम में गिस हे, तो जलपान करवाइस, अउ जलपान करवा के ओला सिद्धि दिस एक ठन। राम, मैं तोला सिद्धि प्रदान करत हूँ। कतको दिन ते बिना भोजन अउ बिना पानी के रहि जाबे, तोर शरीर ला फरक नहीं पड़य। ये सिद्धि ल तोला देत हूँ। देख, गुरु कर जाबे ना, कहीं न कहीं मिलते रहथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु कभी भी दरबार में जाव, अउ नहीं त एक ठन ओकर चरण के फूल ल धर ले, वो अब्बड़ काम हे, हे नी? हाँ, एक ठन भभूति ल लान ले, दे दे। ओकर हाथ से कोई मिल गे ना, वो अब्बड़ प्रतिफलित होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अब मोर तो कामे च उसने। मैं कोनो देवता धामी कर जाहूं, त उन्हीं कहीं धरी चलूं। ज्योतिर्लिंग में गेंव, नागेश्वर गेंव, ओ चांदी के सांप चढ़े रहा। टाप ले ठन सांप ला धरे, "चल, हमार घर रबे, इहां त कतको सांप हे," कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हमर शंकर जी कर राख दो। हाँ, उसने देवी देवता के दरबार जात हो, गुरु के दरबार जात हस, अउ नहीं त एक ठन फूल ला धर ले, वो जीवन में बड़ काम हे। तीर्थ यात्रा जात हो, त उनी फूल ल लान ले, गंगा जल में बोर अउ सबके खोपड़ी में थोप, कहीं होही त भागही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? भाई वो आशीर्वाद दे गे, घर के मन तोरे गे, त ओकरो आशीर्वाद मिल जाय वहू ला। ये तो ये दरबार में आथा हो ना, त प्रसाद लेथन तेकर कारण उही हरे। अरे हम तो आए हन, पुण्य त हमला मिलबे करे, लेकिन प्रसाद ले दूसरा ल देबो त वहू ल पुण्य मिल जाही। ये पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विश्वामित्र ल कथे, महाराज, हवो त बिहनिया कहे लग गे, ले अब निर्भय यज्ञ करो, अब यज्ञ के रक्षा ल हमन करबो। ये तो धनुष बाण लेके राम अउ लक्ष्मण तैयार हो गे। अब ये मन यज्ञ करे लग गे विश्वामित्र महाराज। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, अइसे यज्ञ शुरू हो गे। अउ यज्ञ शुरू होइस नी, त मारीच अउ सुबाहु, ये कोन हे? ताड़का के ओकर बेटा हे। ताड़का दरिद्री हे अउ दरिद्री के दू झन बेटा हे, आशा अउ दुराशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशा सुबाहु हे अउ दुराशा मारीच। ये मन कहे लग गे, रे, हमर दई के मर्डर कर दिन रे, चलो रे साधु मन के यज्ञ ल भंग करबो कहिके ओ राक्षस मन आय ल धरिन ना, तो सुबाहु देखिस त आशा हे, आशा ल तुरंत खतम करो अउ दुराशा ल बाद में खतम करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान बइठ के वीरासन हो, बान मार दिस गा। सुबाहु जल के राख हो गे। अउ मारीच ल बिना फर के बान मारिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झोली कान नी रिहिस ओला। अब बिना फर के बान मारिस नी, ते सात समुंदर पार गिरिस ओ पार लंका में। हाँ, ए ददा रे किहिस ओ। झोली कान रहतिस ते मैं उही कन मर जातेंव। अब बिना फर के बान मारिस ते वहाँ सात समुंदर पार फेंका गे। त बिना भय भक्ति नी होय, उही कन ले भय होगे, मारीच ला। अब भगत बन गे, भगवान के नाम जाप करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक आदमी ठोकर नी लगे ना, तब तक भगवान के दरबार में आबे नी करे वो। बने बने सब चीज हे त मैंने किया कथे, हाँ, रहा, रहा। कते दिन तोल चुकोही तब पता लगही। अरे पहिली च ले आ जा न भाई, ठोकरे खाबे थोरे आबे। बड़े बड़े देख डारे ना हमन, मैं किया। हाँ, तिही नी रबे तब काला करबे। एक दिन तो भगवान कर नाम लेना च पड़ही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कर आना च पड़थे, नाम लेना च पड़ही ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली जीवन ला सौंप दे ओकर ऊपर। ये मारीच हा भगत बन गे, भगवान के नाम जाप करे लग गे, यज्ञ के रक्षा होगे, तुहर निवेदन। हाँ, करी त दू चार दिन अउ रुकाव आश्रम में। त वो तो लीला हे भगवान के ददा, आहे ते काबर आहे? हे नी? हाँ। आहे राम जी हे त काबर आहे? उद्धारेच करे बर संत महात्मा के, हे नी? सब दीन मन के उद्धार करे बर पहुंचे। तो विश्वामित्र करा निमंत्रण आइस कहाँ ले? जनकपुर ले। का के? धनुष जग के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता स्वयंवर के निमंत्रण आय। हाँ, ये बात ल बताइस राम जी ला। अउ स्वयंवर में हमला जाना हे राम। कहाँ गुरु जी? कथे जनकपुर। हाँ, शिव जी धनुष माड़े हे, ओकरे भंजन होही, अउ सीता जी स्वयंवर न्योता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम जी कथे, त वो धनुष तो शिव जी के धनुष हे महाराज, त वो कइसे उहाँ चल दिस जनकपुर में? तो विश्वामित्र कथे, बइठव, बतात हंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम अउ लक्ष्मण बइठे हे, अब विश्वामित्र वर्णन करे लग गे। काबर? शिव जी के चेला हे विश्वामित्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो धनुष सब बने हे, ते कहाँ से बने हे? आदमी हाड़ा के धनुष हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। ध्यान लगा कथा सुनो, दुए दिन के कहीं तर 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 लेगत। हे नी, निम्मे अतकी बड़ा बहा लंबा हो जाथे मोर करा। जतका ज्यादा हो जाए कथा कहिके मैं तर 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 लमात हंव। अउ ध्यान ल भटकहू मत, नहीं त कथा समझ नहीं आय। कइसे? हाँ, नहीं त अतकी लंबा मोर करा हा लंबा हो जाथे। हा लंबा अतकी बड़ हो जाही। दोनों बूता ल जानथन तब दुनिया में चलत हन। खंघाय ल घलोक जानथन अउ बढ़ाय ल घलोक जानथन। हाँ, श्रोता बढ़िया हे तब कथा ल खोलबे। दुकानदार कब ओकर दुकान चलही, लेवइया बने रही त। हाँ, तिही सकर पकर करबे त हमला सकेलत का देरी। हे नी? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। राम जी कथे वो धनुष ना, हाँ, दधीचि नाम के महात्मा रिहिस। अब महात्मा रिहिस ते अपन शरीर ल दान कर दिस, ओकरे हाड़ा के हथियार बनाए हे देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका देवता धरे, हाँ, हथियार ते का हे, वो दधीचि के हाड़ा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो धनुष ल बनाइस त त्रिपुरासुर ल मारे बर बनाय रिहिस शिव जी। दधीचि के हाड़ा के धनुष, हाँ, बासुकी नांग के डोरी, शंकर जी के ओकर गला में हे, तेकर नाम बासुकी नांग। त विष्णु जी सुते हे, तेकर नाम शेष नांग। हे नी? परीक्षित ल चाबिस, तेकर नाम तक्षक नांग। नल महाराज ल डसिस, तेकर नाम करकोटक नांग। कइसे? हाँ, सात नौ नांग के वर्णन हे। बासुकी नांग, शेष नांग, हे नी? तक्षक नांग, करकोटक नांग, खुरमंग नांग, चुकचुक नांग, कम्बल नांग, अनंत नांग, शंख नांग, नौ प्रकार के नांग के वर्णन हे। एमन बड़े-बड़े सांप, त गांव बड़े-बड़े थोरे रही, छोटे मन घलोक रथे। छोटे सांप, करात, पिटपिटी, जोदारा, मुसलेड़ी, ये मन छोटे-छोटे हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बासुकी नांग के डोरी बनाइस अउ दधीचि के हाड़ा के धनुष बने हे अउ भगवान विष्णु जी, हे नी, तीर बन गे, तीर, छुलिकांड। अउ तब शिव जी ओला चलाइस त त्रिपुरासुर के नाश होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही धनुष हे जेला शिव जी धरे रिहिस हे, अउ शिव जी के हाथ में रिहिस त एक दिन रावण चल दिस कैलाश पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण घलोक शिव जी के चेला हे नी, तो रावण जात हे कैलाश पर्वत। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। बोले लागही, कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। उसने मत देखो, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे भाई? वो समझ गे, मोला कहाथे कि वो अब्बड़ जुवान के उसनेच कर दिस। हरे ना? हाँ, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाव नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? ता, उच ला देख के नी कहा, काबर घर भाग गे। ता, अब एती ल देख के कहात मतलब समझ जा। ये डहर के हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी कर पहुंचे लगे रावण, हर हर महादेव कथे, "आव, आव रावण, आव।" तो शिव जी डेरी हाथ में धनुष ल धरे रहय गा। रावण कथे, "महाराज, मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता देते गा।" शिव जी हाँसे लगे, "अरे, दुनिया के मन सब पूजा करे ल आथे, ते जिए बर पूजा करे ल आथे, अब ते मरे बर पूछे ल आयस रे।" अब ले ना, बता दे गा काकर हाथ में मरहूं तेला। शिव जी धनुष ल धर रहय ते कथे, "धनुष ल देखत हस?" कथे, "हव महाराज।" "ये धनुष ल जे टोरही ना, तिही तोला मारही," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ये धनुष ल जे टोर दिही ना, ते तोला मारही," किहिस नी। रावण हाँसे लग गे गा, "महाराज, ये धनुष ल टोरही ते मोला मारही?" अइसे कहिके हाँसत हे रावण। शिव जी समझ गे ओकर हाँसी ला, "ये धनुष ल ते साधारण समझ गे रे।" कइसे? एक पृथ्वी के वजन हे धनुष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक धरती के वजन हे। अब एक धरती के वजन किही त रावण अउ हाँसे लग गे गा। एक धरती के वजन हे तेला अलवा जलवा गांव के टेटकू बैसाखू थोरे टोरही महाराज। एला टोरही ते बनेच असन टोरही। अइनी रावण अउ हाँसे लग गे। हाँ, त एक काम करते प्रभु, कइसे? ये धनुष ला जे टोरही ते मोला मारही ना? कथे, "हव।" "त ये धनुष ला मोला दे दे न गा।" "त एला कइसे करबे?" "एला मोर घर के पिछोत में राखे रहूं। अब ओला टोरही त आवाज करही, नानचन संदेवा ल टोरबे त पट ले बाजथे, हैं? झिटका ल टोरबे त आवाज करथे, त अतका बड़ धनुष ल टोरही त आवाज नी करही, आवाज करही त मैं टोरइया संग झगरा करहूं। ते शिव जी धनुष ल क्यों टोरे कहे? हाँ, अउ लड़ई करहूं त तीन चार रहा पट दिही नी। टोरइया ह तहन प्राण निकल जाही कि।" शिव जी कथे, "ते अच्छा समझत हस, मरना सरल समझ गे हस रे। मृत्यु कब आही तेकर कोनो जानकारी नहीं होय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ते कथस गा धनुष ला टोरही ते मोला मारही, त तोरे कहे ल टोर दिही का? समय हे ओकर। हाँ, अब कब टोरही, कइसे होही, तेला वो विधान बताही, तोरे कहे ल टोर दिही हो। त ये धनुष ला मोला दे दे महाराज, अइनी? अरे एक धरती के वजन हे, सक जाबे रे, दे न गा लेग जाहूं फेर दे। एला जोन कर राखना हे, ती कर मढ़ाबे। अब जो मढ़ा पारे ना, त अउ उठाए नी सकस। काबर महाराज? कथे एकर वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के होही वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव उठाबे, अभी तो एक पृथ्वी के, अब जइसे धरती मढ़ा देबे ना, त ओकर वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के होही नी। हाँ, त तोर ददा टसमस करे नी सके कि। दे न गा लेग जाहूं किहिस, रावण ल धनुष ल दे दिस शिव जी गा। अउ धनुष ल धर के रावण तरबतर पसीना में, हाँ, धर के चले जात रहा। एक धरती के वजन एको कनी। रोजगार गारंटी में जाबे त एक झउंहा माटी ल फेंके नी सकत हे। त जादा जोर देबे नी, अब्बड़ मत जोरना, कनिहा कुबर पिराथे ते। हाँ, वइसे रपोटे वाला हो गे आजकल तो रोजगार गारंटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो 6 महीना ले रोजगार गारंटी चलाबे नी त 1 फीट माटी नी निकले। हव, कई झन तो चतरा हे, बीच गड्ढा रथे ते डिपरा डिपरा रपोट देथे, बरोबर कर देथे। अब मेट ह जाके कही, "अउ गड्ढा कोड़ो," तोर ददा घर के देथे, सरकार ह देथे, सब झन कोनो नी बोले, ते बोलबे। जादा करबे तो डिसमिस करवा दूहूं कहाथे। अरे भाई, तब बेईमानी करबे तेला कोनो बोलबे त करही का? कइसे? कोन हे उसने करथे ते? अब कोन बताही दादा? हे नी, जे मन जादा खुश हे, ती मन हरे। जादा खुश हे, ते मन कहाथे, "ये त हमरे वाला बात हे दई।" कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, त एक धरती के वजन, एको कनी वजन हे का? धरे रावण अउ चले जात हे तरबतर पसीना में। हे नी? देवता मन के आसन डोले लग गे। त गा, इंद्र देवता के आसन डोलत। ये दे डोलथे जी, ये दे डोलथे ना। ये दे डोलथे जी, ये दे हालथे ना। ये दे डोलथे जी, ये दे हालथे ना। ये दे डोलथे जी, ये दे हालथे ना। इंद्र देवता, देवता मन ल कथे, "अरे, शिव जी बड़ा विचित्र देवता हे जी, ये तो धनुष ला दे दिही अउ लंका ले जाही रावण ह, त लीला बिगड़ जाही गा।" अरे, यहू शिव जी बड़ा अवघड़दानी हे, त कइसे करबो? चलो ब्रह्मा करा की। तो जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचिन, त ब्रह्मा लोग लइका बनात रहय। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाय हे। त चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कही। दाई के पेट में आथे का? धुन दनिया म ददा के पेट में आय। ओकर बबा नइ बांचे, मरी जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही जी। सृजन के काम ब्रह्मा के। अउ हमीच मन ला थोरे वो, हमन ला जादा दूसरा जीव ल बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? हम मुड़ी ला डोलावो। अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा। 10 महीने में एक ठन, जादा जादा बोनस में दू ठन। अई कइसे एके दिखथे या कथे, जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानन। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, जादा जादा बोनस में दू ठन, अउ कुकुर के छे ठन, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा, छत्तीसगढ़ी में कुकरी कथे। अउ कुकरी 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस। सरकार कती चौं ल बंद करो रे, नी सकन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बाल बच्चा देना भगवान के हाथ बात, ब्रह्मा लोग लइका बनात रहय। अउ जम्मो देवता पहुंचिन, त्राहि माम प्रभु। ब्रह्मा कथे, "अरे का बात हे जी, कइसे आए हो?" वाह, शंकर जी धनुष ला रावण ला दे देगा अउ लंका लेग जाही त लीला बिगड़ जाही, कइसे करबो? अइसे किहिस नहीं, अरे यहू शिव जी बड़ विचित्र हे, चलो शिव जी करा की। तो जम्मो देवता भोलेनाथ के दरबार पहुंचे लग। त हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। जय हो। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। ब्रह्मा जी ल देखिस त शिव जी, "आव, आव ब्रह्मदेव।" कइसे? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे किहिस। काबर धनुष ल रावण ल दे देगा, लीला बिगड़ जाही। शिव जी कथे, "अरे, नी लेगे सके जी, एकाक धरती के वजन हे, ते लेग जाही।" त पाछू म रहा देवता, ते मन कथे, "काला नी सकही।" सुतात सुतात लेगही कहा, इहां ले लेग जात हे अउ का। शिव जी कथे, "अरे नी सके गा, एकाक धरती के वजन हे, ते लेगे सकही रावण ह?" हाँ, देवता मन कथे, "काला नी सकही, वो तो वहां डोंगरी ल उठा देथे," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस तब तो शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नी होथे जी?" कथे, "ले ठीक हे, ओकरो व्यवस्था करथंव।" तो गजानन ला बलाए लग गे, हाँ, आवाहन करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन ला आवाहन करत हे कोन हा? अरे शंकर जी महाराज, हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। अउ गजानन प्रकट होगे, प्रणाम देव। कथे, हाँ गजानन, एक काम कर दे, रावण धनुष ला धर के जात हे, ओला लंका लेगे ल मत सके, बस अतकी काम कर दे। कथे, हव पिताश्री, काम पूरा होही किही। रावण पसीना म तरबतर ओ धनुष ला धर के जात रहे। ओती ले गजानन चरवाहा बन के पहुंचे लगे, ग्वाला के रूप। तग गैया चराते हुए आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपा। भजो मैं देवता चघा दूं। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला हमन धर के घूमत हन। कइसे? जे नी भजी नी, वो उलंडही हो। मैं बता देत हूँ। त गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो माँ। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो माँ। गुप्तदान। हाँ। त ये प्रथम नागरिक बिचारा, हमन आएन त ओकर गेट ल इही टारिस बिचारा ह जी। अब इधर जाओ महाराज, ये ल टार देथंव कहिके। इही पहिली मिलिस, हाँ। वो सिक्का पैसा गिरे हे तोर करा। हाँ, वो दे, अब बाद में देबे ओला, हैं? बने बताए बात बने होथे गा। हाँ, बिचारा के ओर से, हाँ, 101 रुपये द्रव्य दान, अब बोहनी होत हे वो। अउ वही धीरे धीरे यही तग। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चरवाहा बन के आत रहा है, अब ये धनुष ल धर के जात हे ना, त जेकर से काम लेना रथे भगवान ला, ओकर मति हरण कर लेथे भगवान। का बताय हे शंकर जी, एकक धरती के वजन हे धनुष। कइसे? अब ओला कोनो कर मढ़ाबे मत, अब मढ़ाबे त फेर उठाय नइ सकस, बताय हे नी। लेकिन काम लेना रथे, ओकर मति हरण कर लेथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रावण के शरीर काम नइ करत हे, लघु शंका लाग गे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब लइका ल देखिस चरवाहा ल त कहत, "ए बाबू, एती आ, एक कनी ते धनुष ल धर दे।" "मैं कइसे सकहूं?" "अरे, एक कनी धर, एकक धरती के वजन हे, कहीं बताय हे का?" लेकिन वो शरीर काम नइ देत हे, कइसे करबे? लघु शंका लात हे, "बाबू, एक कनी धर ले।" अब वो गजानन हे तब उठाय सकिस, नइ के एकक धरती के वजन ल कोनो अलवा जलवा चरवाहा उठातिस, नइ सकतिस। दे दिस धनुष ला, ये। "अउ जल्दी आबे भाई, मैं जादा जुवार नइ सकंव।" कथे, "एक कनी धर बाबू," किहिस, अउ रावण गिस, कहाँ आथे ददा, बइठे हे। ये कतक जुवार ले धर रही, धरती मढ़ा दिस ओला। अब मढ़ा गइया चरात। रावण आके देखथे धरती माढ़े, "ए, कार मढ़ा दे?" कथे, "त तोर एकक घंटा ल मैं धनुष ल उठाय रहूं, मैं गाय चराय ल आय हंव, ते धनुष ल धरे बर आय हंव। अब मढ़ा दे हंव जी, उठाव ले," किहिस गा। वो तो वजन बढ़ गे ददा ओकर, तीन पृथ्वी के वजन होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण तिल भर टारे नइ सकिस ओला। पछतात ले रावण लंका चल दिस, अउ गजानन आगे कहाँ? कैलाश। अई त शिव जी, हाँ, ल देखिस, "प्रणाम पिताजी।" "अब काम होगे का?" कथे, "हव, माढ़ गे धनुष। रावण लेगे नइ सकिस, वो तो तिल भर टारे नइ सकिस। अब ले ले, अब जा। देखो, तुमन फिकर करत रहे हो।" कथे, "महाराज, त एक घांव तोला उठा डार रहिस, त डबल अउ काबर उठाय नइ सकिस?" "अरे, वो धनुष के वजन बाढ़थे जी।" "काबर?" कथे, "ओमे साधु के आत्मा के प्रवेश हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दधीचि के हाड़ा से बने वो धनुष। अइसे किहिस त मइनसे हाड़ा गा? कथे, "हव, ये मइनसे हाड़ा बड़ काम के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे त पाट दे नइ त भूंज दे। हाँ, पाट दे नइ त भूंज दे। त बीच में तंत्र मंत्र होथे। वो जादू मंत्र वाला मन धर रथे हाड़ा ते, कइसे कुकुर बिलई हे कथे? मइनसे हाड़ा हे, भोरहा मत रह। कते बताही मइनसे हाड़ा हे के फंसे बर। मंत्र तंत्र केवल मानव ही में होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा। अभी तीन ठन केस होगे हमर गरियाबंद जिला में, जवान जवान छोकरी मन मर रहिन, तेकर लाश ल निकाल डार रहिन, पकड़ा गे त सजा होगे। एक झन के मुंडी ला, एक झन के हाथ ला, एक झन के सौंहत लासे ल निकाल डार दे, पकड़ा के सजा हो। त अब महाभारत में घलोक प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय अजरहा, वो टोनहा रिहिस ओ, वो दारी मैं नी रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहतेंव मैं। त गा, अपन ददा के हाड़ा के पासा बनाय रिहिस ओ, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया। त हे नी? हाँ, मइनसे हाड़ा म अब्बड़ तंत्र मंत्र होथे, भोरहा मत रबे। त हमर में एके झन हे उसने। मुड़ी माला पहिरे हे, ओ छेवा ला, ओ चिमटा बजाथे ते। हमन एकर मारे हलाकान हन, त तो ओला दूसरा खोली में भेज देथों मैं। हमन सब झन सुते रहिबो त ओ जागत रथे। एक दिन तो मोर मुड़सरिया में बइठे रहय, मैं का करथे ददा ये ह केहेंव, कइसे नी सुतत जी, वाह, नींदे नी परे गा। अउ हमन सब जागबो त सुतथे। हाँ, अब तो ये तबला वाला घलोक संघेर डारे हे अपने संग। रात भर जागथे अउ मंच मंच में सुतथे। नित गाड़ी में सुतथे। हाँ, यहू सीखत हे तबला वाला। ओकरे संग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सब तंत्र मंत्र वाला मन रात भर जागथे ददा। हरेली ले, हरेली मानथे तहन मंत्र तंत्र सीखथे, काकरो उपकार करे बर भई। हरेली मानही तहन हरा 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 कहिके शुरू करथे। हरेली के आगू अउ सीखथे। सावन लगथे अउ हरेली के आत ले अउ सीखथे। हव, अउ हरेली के ए पार सीखथे, हरेली मानबो ए पार सीखथे, ऋषि पंचमी तक। ते ह समझ आथे, काकरो घर फूके फाके ल जाथे ओमन। अउ हरेली के आघू डहर सीखथे, ते मन कहाँ जाथे कथों। मोला आज ले समझ नइ आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तंत्र मंत्र नइ हे कहि झन कह ददा, सबो चीज के समावेश ये दुनिया में। पाप हे त पुण्य हे, हे नी? दिन हे त रात हे, सबके जोड़ी। त धर्म हे त अधर्म घलोक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भई। हाँ, सुंदर। दधीचि के आत्मा के निवास हे जी, त कहाँ माड़ गे हे? कथे जनक के राज में। त ओतका बड़ संत के उहाँ निवास हे, तोर धनुष हे महाराज, त ओ धनुष के नित प्रतिदिन पूजा होना चाहिए। कथे हव, त कोन बताही जनक ल जाके कि शिव जी के धनुष एकर पूजा होना चाहिए कही? कोन बताही तेला बताव। ओतकी जुवार परशुराम पहुंचिस जनकपुर, हे नी, ये कैलाश पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे परशुराम जी, परशुराम जी, आवन लागे संतो। आवन लागे संतो। कैलाश पर्वत। जय हो। कैलाश पर्वत, आवन लागे भैया। आवन लागे भैया। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक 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 भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, यानी परशुराम पहुंचे लग गे। ये हाँ, ओला देखिस नहीं त देवता मन के सांस अटकथे ददा। ये अलवा जलवा बाम्हन नहीं हो, ये पूजइयाच वाला बाम्हन। ये गौरी गणेश के पूजा करइया वाला काम नहीं हे। त 11.25 रुपया अर्पण करो वाला बाम्हन नहीं होय। ये अधर्म करे नहीं त तोल जिए के अधिकारे नहीं। ये छकाछक पूजइया त शिव जी चेला हे अउ फरसा धरइया त 21 बार छतरी से विहीन कर दिस हे धरती ला। ये अइसने ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर परशुराम आइस त शिव जी प्रणाम करत, हर हर महादेव। कथे, "आव, आव परशुराम, ये काम करते, ते जनकपुर जाते अउ, हाँ, मोर धनुष उहाँ माढ़े, तो जनक जी ल बता देबे कि हाँ, शिव धनुष के रोज पूजा करही।" अइसे कहे, "कहो भाग्य महाराज, ये मोला आज्ञा देत हे, हे नी?" त काबर आय परशुराम? ओला मातृ हत्या लगे रहिस। जमदग्नि ओकर पिता के नाम, हे नी? अउ ओकर माता के नाम रेणुका। अउ सात भाई में सबले छोटे भाई हे परशुराम, ओकर छे भाई अउ रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तो जमदग्नि माला जाप करत हे, ओकर छे झन भाई मन घलो पूजा पाठ में लीन हे। अउ परशुराम लकड़ी लाने बर गिस, अउ रेणुका माता गंगा में स्नान करे ल गे, अउ स्नान करे ल गे रहय परशुराम के माता रेणुका। कइसे? त उहाँ अप्सरा मन स्नान करे ल आय, देवलोक के अप्सरा, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के अप्सरा हे। अउ ओकर पति हे चित्ररथ गंधर्व, पेटी मास्टर, अउ बइठे हे, अउ छे झन ओकर पत्नी मन, अप्सरा मन ओला पानी छींच छींच के नहवात हे नंदिया में। भैंसा ल धोथन त पानी छींचथन नी, त इसने छे झन अप्सरा हे, अउ सब झन पानी छींच छींच के नहवात हे। मन आनंद हे गा भाई, एक पति अउ छे झन नारी त कम सुख हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कते साबुन लगाथे, कते आई नी पीठ ला लगड़ाथे, कते पानी छींचथे, ये दे। अब पति पत्नी के रिश्ता हे वो। अब ये रेणुका देख डारिस ओला, अउ रेणुका देखिस नी, त सात लइका के महतारी हे। कइसे? अउ सात लइका के महतारी हे, तेकर मन में व्यभिचारी आ गे, आई, महूं पानी छींच देंव का दही कहाल। त तोर घर वाला ल छींच डार, दूसरा घर वाला ल पानी छींच दे। कइसे? वो परशुराम के माता के मन में, आई नी, व्यभिचारी हो गे कि महूं पानी छींच देंव का, वो सोचिस भर हे। अउ स्नान ध्यान करिस अउ आगे गा। अउ जइसे आश्रम में आइस त जमदग्नि माला जाप करत रहय। हाँ, ये नानमुन साधु नइ होय दादा। यम देव त जेकर कर जाय बर डर्राथे, ओकरे नाम जमदग्नि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ, वो यमराज ले घलोक लेसेक पावर हे, तक पावर हे, तब जमदग्नि नाम पड़े। अब माला जाप करत रहय जमदग्नि, कहे लगे, खबरदार रेणुका, तोर पाप रूपी कदम ले आश्रम में मत लान। अइसे किहिस गा। त मैं कहीं पाप नइ करे हों महाराज। कथे, कइसे पाप नइ करे हस? पति के रहत ले दूसरा पति कामना करे, तोर पाप रूपी कदम यहाँ मत राख। ओकर पुत्र मन ल किहिस छे झन ल, अरे पुत्र हो, पिताजी आज्ञा के पालन हो। काय आज्ञा हे? तोर माता के मन में व्यभिचारी आगे, पति के रहत ले दूसरा पति कामना करे, तो एक काम कर, एकर सर ल कलम कर देव किहिस। ओकर छे झन लइका मन कथे, अपन के दई ल कइसे पूजबोन यार किहिस हो, मुड़ी ल गड़िया दिन गा। ओतकी जुवार परशुराम लकड़ी धर के आइस अउ जझरंग ले लकड़ी ल पटकिस त पसीना पसीना। परशुराम ल देखिस तब जमदग्नि कथे, परशुराम, पिताजी आज्ञा के पालन हो। हाँ, काय आज्ञा हे पिताश्री? तोर माता के सर ल कलम कर दे। काबर कहिके नइ पूछिस, उठाइस फरसा अउ छक ले दे दिस गा। ओकर दई के मुंडी कट गे, धड़ ह गिर गे। जमदग्नि कथे, अउ तोर भाई मन घलोक मोर आज्ञा के उल्लंघन करे, इकरो सर ल कलम कर दे। छकाछक छे झन भाई ल काट दिस, सात मर्डर करिस परशुराम। सात मर्डर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ फरसा ल धर के अपन पिताजी कर आगे, चरण में गिर के कहे लगे, बेटा, तोर भक्ति से मैं प्रसन्न हूँ, पितृ भक्ति। हे नी, काबर कहिके नइ पूछे, अपन महतारी अउ भाई मन के सर ल कलम कर दे, तोर पितृ भक्ति से प्रसन्न हूँ, मांग वरदान का चाहिए। परशुराम कथे, अब मोर तपस्या से प्रसन्न हस गुरुजी? हाँ पिताश्री। कथे, हाँ। अउ का वरदान मांगबे त मांग ले किहिस ना। तब परशुराम कथे, मोर दई अउ भाई मन जी जाए किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला मैं काटे हों ना, त दई अउ भाई मन जी जाए, अउ सुरता मत रहे पिताजी कि मैं ओकर ऊपर हथियार चलाए रहेंव। माता ल दुख होही, भाई मन ल दुख होही, त ओला भुला जाए, ज्यों त्यों बन जाए किहिस ना। जमदग्नि कथे, तथास्तु किहिस गा। वो तो जमदग्नि दादा, पावर हे। हाथ ल अइसे करिस, एक दो त्री, 50 डोमरी कही कइसे। अउ देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर दिन मान नइ दिखत हे। अंधियार में एको कनी बरतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ, मुड़ी कटे रहा ते जुड़ गे, अउ हमन ज्यों त्यों हन कहात, अउ पुजवन पर हे ते नइ जानत हे। लेकिन पाप हत लग गे ना, माता ऊपर हथियार चला। हाँ, त पिताजी मोला मातृ हत्या लग गे, तोर आज्ञा के पालन करे बर जरूर मैं काट देंव, लेकिन माता ऊपर हथियार चलाए, पाप हत लगहीच का। त एक काम कर बेटा, तीर्थ यात्रा कर, अउ आखिरी में शिव जी कर जाबे, अउ शिव जी के आज्ञा के पालन करबे ना, तहन तोर मातृ हत्या कट जाही। ये उही दिन ले वो तीर्थ यात्रा करत करत आज कैलाश पहुंचे शंकर जी करा। अब तें जानत हस प्रभु, तोर आज्ञा के पालन करहूं, लेकिन मोर मातृ हत्या लगे हे, ते पाप ह। कथे, अरे उही में कटही, ते धनुष के पता बता देबे, अउ महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे ला। अउ जे दिन धनुष टूटही ना, ती दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष के टोरइया ल देखबे, ते तोर मातृ हत्या कट जाही, तक पावा। ये परशुराम खुश हो गे, हर हर महादेव। अउ जनकपुर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनकपुर पहुंचे लग गे, कोन हा? परशुराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी परशुराम जी, परशुराम जी, आवन लागे संतो। आवन लागे संतो। जय हो। जनकपुर को आवा ना लागे भैया। आवा ना लागे भैया। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक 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 भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। परशुराम जनकपुर में पहुंचिस तो जनक जी स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" हे नी, आपके दर्शन होगे, मोर जीवन सफल होगे। राजन, मैं अकारन नइ आय हंव, शिव जी के आदेश हे तब आय हंव। कइसे? शिव जी के धनुष तोर राज में माढ़े, अउ वो धनुष के रोज प्रतिदिन तोला पूजा करना हे। शिव धनुष हे। कथे त कते कर हे महाराज, बताते तो धनुष ला लान लेतेंव। ओला धनुष ला लाने नइ सकंव, तीन-तीन धरती के वजन हे, तेला उठाए सकबे? वो जोन कर हे, तेकर पूजा कर। कथे, अहो भाग्य महाराज, जे ये धनुष के पूजा करे, सौभाग्य मोला मिले। हाँ, परशुराम बता दिस, अउ महेंद्रगिरी पर्वत चल दिस तपस्या करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी रोज प्रतिदिन ओकर पूजा करत हे धनुष के, जोन स्थिति ओला कोनो तो उठाए नइ सके, जे कर हे ती करा, घेरा भले मरवा दे हे, लेकिन धनुष तो उसनेच माढ़े हे ना। त गा, ओला उठाते त कहीं साफ सफाई करते, तो ज्यों त्यों माढ़ गे। अब एक दिन सीता जी सन में, हाँ, सुनैना माता अउ जनक जी तीनों झन गिन, देखथे तो धनुष में दूबी जाग गे हे दादा। वो धनुष तोपात हे, हाँ, बन खरहा में। हाँ, कहे लग गे, "पिताश्री, एकरे पूजा करे ला आथव?" कथे, "हाँ।" "त काकर धनुष?" "वाह बेटी, शिव जी के धनुष हे।" "अई त एकला साफ सफाई, बेटी एला उठाए नइ सके कोनो, त कोन साफ सफाई करी?" सीता जी ओला देखिस, अब देखिस अउ वापस आ गे गा। अब बिहान दिन ना ब्रह्म मुहूर्त के उठ गे, स्नान ध्यान करिस अउ 4 बजे रात के गघरी में पानी धरिस अउ गौ माता गोबर, गोबर धर के चले जात हे। कहाँ? वो धनुष माढ़े हे तिही करा। त जल भरन जानकी आई हो, मोर केवल माय। जल भरन जानकी आई हो, मोर केवल माय। जल भरन जानकी आई हो, मोर केवल माय। जल भरन जानकी आई हो, मोर केवल आओ, आओ। माय। ठेकापार से हमार आजूराम साहू जी आए हे, वो जहाँ भी कथा होए, वो पहुंची जही, ओला मालूम होना चाहिए। अउ पोस्टमैन हे, जल्दी खबर मिल जाथे ओला, हे नी? कोनो चिट्ठी लिखी देत होही। हाँ, तो जहाँ भी कथा होए, वहाँ दल्लीराजहरा डहर जाबो, वहू डहर चल दिही। 50 किलोमीटर, 60 किलोमीटर तक वो खबर मिलना चाहिए, वो आ जाही। हाँ, अभी इंकरे घर कथा हे। हाँ, जनवरी में। हाँ, जनवरी में, हाँ, कथा होना हे। अउ काजू धर के आए। त भगवान कर आही भगत मन त कहीं न कहीं धर के आथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक जुआर आहू त तहू मन जिमी कांदा धर के आहू। त गा, जेकर घर होही ते हे भाई, अउ नहीं हे काकरो चोराबे थोरे ते हे। मुनगा होही ते, रखिया बरी। त, हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के आदत हे, अउ नहीं ते एक ठन फूल ल धर के आही। अउ वही तभे जी जुड़ही उंकर। भगवान के दरबार में जात हा, त सब ल तुही दे हे गा। मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। अरे कहीं नहीं हे, त उन्हीं फूल ल धर के आ भगवान के दरबार में, हे नी? हाँ, अब इहाँ आबे, भले खाली हाथ आबे, लेकिन इहाँ कुछ न कुछ लेके जाबे। एकर कृपा बड़े रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं बतात रथों प्रसंग में। हाँ, अब मैं प्रैक्टिकल करथों तेला, हाँ, बोलथों। मोरे जीवन में अब्बड़ अंधकार रहिस। दई ददा बीत गे। हाँ, आठवीं पढ़त रहेन, अउ कभी मजदूरी नइ करे हन त कहाँ जान? त भरे देवारी बर मोर कर 1 रुपया नइ रहिस। हाँ, मालिक के दया। अब मैं कन्हो मांगेंव नहीं, अब ते जनम दे हस प्रभु, अब काकर कर मैं हाथ लमाहूं, हे नी? त माता कृपा अइसे होइस त गौरी गौरा मढ़ाथे ओ दिन, लक्ष्मी पूजा के दिन, ओकरे प्रसाद ला खाए में। हव, खा डारे गा कथे, हव, भगवान के प्रसाद खाएन, हम नहीं खाएन कहिके थोरे कबोन भाई। हाँ, वो दिन निपट गे लक्ष्मी पूजा। दूसरा दिन गोवर्धन पूजा होथे, ओकर प्रसाद ला खाएन, वो देवारी नहका देन। तीसरा दिन अन्नकूट होथे, मातर के प्रसाद ला खाएन। ता तीन दिन के देवारी मोर कर 1 रुपया नहीं रिहिस, नहका देंव, उस दिन लक्ष्मी कृपा हो। ता तो 101 रुपया पहली ले धमका दिस। 1 रुपया आथे नहीं, मैं उही दिन ले याद करथों माँ, कृपा करत हस आज, हम 1 रुपया बर भरे लक्ष्मी तिहार के तरसेन, अउ आज मालिक कइसे दया होगे, है नी? त लाखों करोड़ों म घुमात हस हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। त ओकर ऊपर विश्वास रखो, दूसरा ल मांगबे ते करजा हे, लेकिन वो दिही ते, है नी? वो अउ मांगथे का? तोला अतका जायदाद दे हों रे, वापस कर कहिके कथे, ब्याज व्याज लेथे का? अब भाई, त हमन उसने बैंक से मांगथन, हमला कर्जा झन होय दादा। अउ जो प्राप्त हे, तिही म पर्याप्त हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये बात हे, त कम से कम, हाँ, भगवान के ऊपर विश्वास रखो, दूसरा ऊपर नहीं। वो दे हे ते कुछ अंश ल त लगा दे। अरे, 1 रुपया के संपत्ति हे, त 12 आना ल ते खा ले गा, अउ नहीं 4 आना ल त भगवान में लगा। कइसे? अउ हमन दान लेथन, त हमन ल करना पड़ी। ये जिमी कांदा कहत हों ते काबर हे? भागवत होही अभी घर में। हमर घर देवी भागवत हे। ता चैत नवरात्रि में 9 दिन भर रथों, तहन 12 महीना बैरासू में। हाँ, मोला घर में पाबे त नवे दिन पाबे चैत नवरात्रि में। हाँ, तहन 10वां दिन ले फेर शुरू अंते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मालिक के दया हे, अउ उही माता कृपा हे। त दुर्गा जी के मंदिर, हनुमान जी के पंचमुखी मंदिर हे, वो गेट में मढ़ा दे मोला, घर कुरिया में कोनो झन खुसरे, देखे रहबे कहे। अउ पांच ठन मुहूं हे त नी देखबे गा। अउ बीच में शंकर जी, अउ भीतरी में अउ दुर्गा जी के मंदिर हे। ता ओकरे सेती मोला टेंशन नी रहय, घर में कइसे, हाँ, वो चलही, बइठे हों, ओतका बड़ बड़ ते फोकट हे का? अगरबत्ती धुंगिया ल खाए बर थोरे बइठे हें। अई नी, दुनिया ल देखत हे वो, त हमर घर ल नी देखही जी। एको दिन चली देबे त कथे, हाँ, तेल टीपा सिरा गे, तब ओकरे बर आए हों मैं। तमाशा करत हस। कइसे? अरे वो तेल टीपा ल नानही, वो का खवही तेल वो जाने दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में सौंहत लक्ष्मी जी के निवास। ये त जीवन ल भगवान ऊपर सौंप दो, है नी, तब निश्चिंत होके भगवान के भजन हो सकथे। अब ये टेंशन में रबे ना, एला देखूं, ओला देखूं, कबे त नी सकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, त ये भजन कीर्तन अउ कथा भागवत बोलना कोई मामूली बात नहीं हो। भक्ति, ज्ञान, वैराग अउ त्याग, ये चारों चीज जेकर में विद्यमान होही, उही कथा सुनही अउ उही कथा बोलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्याग नहीं रहती तब वो आतिन का वो साहब मन थाना ल छोड़ के आतिन, वहाँ कतको केस आत। काली पीसे अउ भदा भद मोला मार दे बाबा कही, उसने केस ज्यादा आथे नहीं, पूछ ले साहब मन। खाली शराबी जुआरी वाला। कइसे? लेकिन वो त्याग दिस, रात दिन ई झंझट में थोरे रबो ने यार। चलो, दनिया म कथा होथे, अउ नहीं ते एको कनी सुनबो। है नी, अपन समय प्रदान करे त त्याग हे तब तो आए का। चाहे कतको बड़ पद में हो जात, भगवान के शरण में आना पड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दिन थनौद में गे रही नहीं। हाँ, निमंत्रण दे बर। वहाँ सीएम मैडम आ रहिस ओ दिन। सीएम के साय साय के ओकर घर वाली। हाँ, कौशल्या माता। हाँ, मैं तोर कथा सुने बर आए हूँ गुरुजी। हाँ, मोबाइल में त अब्बड़ देखथन, लेकिन आज सौंहत देखे बर। 2.5 घंटा कथा सुनिस, आरती करिस त गिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ हमन सोचत हन हमर घर में करवाबो कहिके, त तुमन ला जजमान जजमानी में बइठना पड़ही। ता, हाँ, अब सीएम साहब हे, जगह जगह ओला, है नी, पैसा देना हे। महतारी वंदन त कइसे करहूँ कहिके, ओला कहत रहे हूँ मैं, हम बोले, समय बनही त फेर बिल्कुल हम कथा राखबो आपके कहिके, नरियर सुपारी चढ़ाए होगे, ता ओकरो घर जाना हे कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलत रथे मालिक के दया से, है नी, ओकर कृपा हे। ता देखत हस, ओ कहाँ घुचत घुचत कहाँ जाही तेला। बोले, बता दे, इधर आगू धार ननेल का हो। ता, अउ कबे त अउ घुचथे उधर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले। सब लोग ताली बजाना हे। ता अइसे झन करय। हाँ, ताली ल बजाना हे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। कथे। अइसना तो बने आही। त मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। इही परसुराम हे का? हम घबरा गे रहेन ददा, ये पूजइया गजइया कहाँ लागे कही। त अउ टंगिया लेग दे, उधार लेग दे ददा, ओमन घबरा गे रहिन बिचारा मन। अइसे करिस नहीं ते तेरे परसुराम आगे। अब इहाँ धनुष वनुष कोनो नहीं टोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो मन भगवान के चरण में लगे रे भाई। हाँ, ये बात। सुंदर सीता जी हड़िया में पानी धरे हे अउ गाय गोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गौ माता गोबर ले एकर कतका महत्व हे, ये वेद पुराण बतात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी के निवास का में हे? गौ माता गोबर। पहिली माता मन अंगना द्वार लिपे, बेर हुए नहीं रहा अउ लिप दे अंगना द्वार। अउ लिपे त सूर्य के प्रकाश परे ना, तो सूर्य देवता आशीर्वाद दे, बेटी मोर स्वागत में अंगना द्वार लिपे हस रे, जा तोर घर में लक्ष्मी के निवास रही। ये ता कई झन मन नी लिपे सके ते मन हा, हाँ, गोबर ल घोरे अउ छरा दे दे, छरा। अब छरा काला कथे कही? अब टाइल्स में कहाँ छरा? टाइल्स में छरा देबे तिही छर्रादार रह जाबे। अब मरे बर थोरे भाई दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नी पूजा खोली ल कम से कम गाय गोबर से लेपन करो। हाँ, अउ अब बड़ पावर हे, गाय गोबर लेप देव, सूर्य प्रकाश परिस ना, तो ओमे सुगंध आथे। अउ सुगंध ल सूंघबे तब हमर शरीर में कई ठन विकारक बीमारी के नाश करथे वो। तुलसी में पानी रुको दे अउ ओकर खड़े हो जा आंख मूंद के, अइसे सुगंध निकलही, हे नी, तो शरीर बर अब्बड़ फायदा हे। अध्यात्म कारण घलोक हे, हे नी, ता शरीर बर फायदा घलोक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो वो चीज ला आजकल हमन गोबर ला छीना पसंद नहीं करन। आजकल के बहू बेटी मन तो छीये नहीं गोबर, त वो धार ले बदबू करथे या। अरे उही में जीवन के उद्धार हे। देवी देवता गौरी गणेश गाय गोबर से बनथे, अउ दूसरा गोबर के बनथे का? तमाशा करत हस। गाय गोबर के ही गौरी गणेश बनथे दादा। त भगवान असन के निवास हे ओमे, अब ओला अंगना द्वार में लिपबे त लक्ष्मी आही नहीं तोर घर। लक्ष्मी लानना हे त गौ माता गोबर से लिपो। आजकल तमाशा बूता करत हन हमन, लालच में पूजा करत हन भगवान के। जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आए। कइसे? परोपकार करबे, काकरो बर धर्म काम करबे, तब तो लक्ष्मी आही। लक्ष्मी का काम हे? कृपा करना दूसरा ऊपर, परोपकार करना, तब लक्ष्मी आही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मन में काकरो प्रति दया च नहीं हे, काकरो उपकारे नहीं करत हस, तब लक्ष्मी आही का कथे? लालच में नहीं आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली तो वो दौरी चले गा, दौरी। बेलन, अब तो हार्वेस्टर आगे, उद्दे लू, उद्दे मींज, उद्दे बेच डार। अब पहिली 2 महीना तो लुवई चले, 2 महीना मिंजई चले, त अब मिंजई होय तहन 2 महीना ओसई चले। तिली बिली ओसान, हाँ, पंखा चले। त बेलन खेदे बर गौंटिया मन घर जान, "दे न बबा मोला बेलन खेदन दे।" बइठे तेला नी बने। हागही बइला तेला झोंकबे कहेगा। ले ना देखे जाही कहान बइठन, ओ गड़गड़ गड़गड़ बेलन ढुले त बने लागे। अउ जइसे पूछी ल टागे बइला नी, "ओ दे, ओ दे, ओ दे," कहन। त पाँच ले कूदन, ओ पेरा ल धरन, अउ गोबर चोता ल झोंकन, अइसे सिघियान गा। ओ बिहनिया के बेरा ए ददा, ओ गरम गरम हवा नाक में आए, हम्म, हम्म, कहिता, वो एंटीबायोटिक के काम करे हो। गाय के सुगंध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे। आजकल तो गाय गोबर ला सूंघना पसंद नहीं करा, त गड़बड़ होही नी। त गौ माता गोबर अउ एक गघरी पानी धर के सीता जी चले लग गे। कहाँ? उही धनुष माढ़े हे ती करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल भरन जानकी आई हो मोर केवल माय। जल भरन जानकी आई हो मोर केवल माय। मोर केवल माय, मोर केवल माय। मोर केवल माय, मोर केवल माय। जल भरन जानकी आई हो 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 मोर केवल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सीता जी पहुंचिस हे अउ जाके, हाँ, वो बनखरहा रहा तेला, अउ नींदे के शुरू करिस गा, अउ साफ करिस, धनुष में चपकाय रहा हे बंध हे ना, तेला टप ले डेरी हाथ में धरिस अउ टांग दिस ओ धनुष ला। देख, ओकर वजन कतका हे? तीन पृथ्वी के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धनुष ला डेरी हाथ में धर के टांग दिस, अउ जतका बंध रहा तेला नींद दिस, हाँ, अउ गोबर ला घोरिस अउ लीप दिस ओकर। हई नी, नींदत ले, लीपत ले, ओ धनुष ल डेरी हाथ में टांगे रही, जेला रावण ह टस भर टारे नी सके हे, तिल भर। तीन तीन धरती के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चकचक ले लीप के ओ धनुष ल मढ़ा दिस, अउ वापस आ गे गा। जनक जी बिहनिया जाके देखथे ना, ते ओ तो चकचक ले लीपा हे, अरे, ये धनुष ल उठाए बिना तो ये संभव नहीं हे, इसने लीपना। अउ कोन हे जे धनुष ल उठाइस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी पूजा नहीं करिस, अउ वापस आ गे। कोन गे रिहिस हे ओ धनुष के पूजा करे बर? कथे, मैं तो नहीं गे हूँ दई, कहा सुनैना माता। द्वारपाल मन ल कथे, कोई गे रिहिन रे वहाँ? कथे, वो सीता जी आ रिहिस हे महाराज, हई नी, गघरी में पानी धर के अउ गोबर धर के। जाके सीता जी ल पूछे लगे, "बेटी, ते धनुष कर गे रहे?" "हव।" कथे, "हव पिताजी, काली गेंव तो, हव।" अउ सुते रिहिस ओकर वहा पूरा बनखरहा जागे रिहिस हे, ओकरे सेती ओला, हव, लीपे पोते बर गे रहेंव। "अई, त धनुष ला कइसे करे?" कथे, "ओला डेरी हाथ में टांगे रहेंव।" "कतक जुवार ले?" "नींदत ले, लीपत ले," किहिस गा। जनक जी अकबका गे, "हे भगवान, ये आ हे मोर घर बेटी बन के, ते अलवा जलवा नी होय।" त तीन तीन धरती के वजन हे, ते धनुष ला डेरी हाथ में टांग दिस, अउ लीपत ले, नींदत ले, त गा, मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे।